ये भर्री तोरेच नाम करहूँ, ये टूरी के नाम में नइ करंव, काबर अभी ले जबान चलावत हे, ये तो 12 के भाव में जाही हे। वाह बाबू, अइसने भुलवार के हर साल कहिथा कि ये भर्री ला तोरे नाम में करहूँ बेटा, बने मन लगा के काम कर, बने जतन करके काम कर, ये भर्री तोरेच नाम होही, अइसे कहिके चुकुल चा बना देत मोला। हर साल अइसने ना लुढ़ार लुढ़ार के मोला काम करवाथय, अउ कभू आज तक होगे मोर नाम में भर्री ल करेच नी। हर ता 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 ता, चा, चा, चा। ए चिरकू बेटा, जल्दी रेंग ना यार, अउ नोनी ला बोल, ओ रतखड़ा झाड़ी ला जल्दी जल्दी काटही, नांगर फंस जाही यार, नांगर ह उही मेर आने वाला हे। बने खेद ना बाबू, ये बइला मन से जा खड़ा हो जाथे, इहिच के इहिच मेर होगे, बड़ बेर होगे, अउ नांगर ह फंस गे धन काय, अउ बने जल्दी काटवा नोनी ला, झाड़ी मन ला कहिथा, तहीं खेद सकत हस बाबू, मैं ह कतेक बेर ले ए जगह खड़े रहूं, अउ मैं ती रेंगत हंव काहत हंव, बइला ह खुदे गिया दे हे। अरे खेदत हंव तो रे चिरकू, फेर ये कइसे ढंग के अरदल्ली करके बइठ जावत हे? ओतका कन भूसी खवाए हंव, लाके कोढ़ा ओढ़ा सब्बो ल दे हंव यार। चाउर बचे रही तुहू ला मस्त पिसवा के मस्त कोढ़ा संग में मिला के दे हंव। बने ताकत ही, जल्दी जल्दी रेंगही कहिके। फेर कइसे ढंग के ठेकिया दे हे यार, समझे नइ आवत हे। तोला तो खेदे ल नइ आवत गो, मैं खेदंव का? मोर से रेंगही तरतर तरतर। हर्र, सकी लतिया के तान के जब खेदहूं ना, ये खुदे भागे ल धर ली चमके हे। मैं हा बचपन से अपन बाप दादा से खेती किसानी करत हंव, इही नांगर मोर खेती किसानी के जीवन बीत गे, अतका बड़ उम्र हो गे, तोला बियाह डरेंव, अउ तैं मही सिखोबे रे, मोरे बेटा होके तैं मोही ले बहस करथस यार, अउ मोला नइ आवय कहिथस। वाह रे, तैं ह जतने बोलथंव ओतने कर, चुपचाप आघू म बइला के रह, अउ खेदहूं ना ततका बेर आ रे हर रे, आ, आई, आई, अइसे कहिके चुचकारबे, उरवारबे, त बइला ह तोर आवाज सुन के तोर पीछू पीछू रेंगही, अब एती नांगर ह चलही, समझ गे? मैं तो रेंगत हंव बाबू, फेर ए तोर बइला ह भगवान जाने काय खवाए हे, कोढ़ा कनकी खवाए हे, तब भी ते ताकते दिखावत हे। अतका पन तैं ह ट्रैक्टर ला लगा लेतेस, उही पइसा ला ट्रैक्टर ऊपर लगातेस, त अभी तक ले हमर खेत के हल चल जतिस, जोताई हो जतिस, रोपा लगा के मेड़ म बइठे रहिते। फेर तैं ह तो बइलाच में करवाहूं कि कहाथस, नांगरेच में करहूं कहाथस, अतका बेरा ले ना हमन घर चल दे। वाह रे, ट्रैक्टर के जोतइया, पइसा कतका लगथे, तैं का जानबे? खात हस चार बेर अउ सुतत हस नियल फर्राटा मार के 8-9 बजत ले। तोला का पता रे कि पइसा ट्रैक्टर में कतका लगथे? खुद के नांगर हे, खुद के बइला हे, खुद के जांगर हे, त दूसर के जांगर के भरोसा काबर करबो रे? त बाबू मोला तान के भूख लगत तेकर सेती कहत हंव, नहीं तो मोला का शौक हे तोला केहे के? तैं ह कोनो में हल चला, कोनो डाहन हल चला के कइसे रोपा लगा कर तैं जान, तोर खेत ए त तैं जानबे। अभी तो मोर नाम में आए नइ हे तोर खेत हा, त मैं का बोलहूं? तहीं को जो करना हे कर ददा। हाँ बाबू, तोला हमर खेत म ट्रैक्टर ला लाना रहिसे, मैं बइठतेंव मस्त मजा आतिस। ट्रैक्टर ह कइसे छे ना बाबू, मजा आ जाथे। बुर्र, do, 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 अइसे चलथे बाबू, मजा आ जातिस गऊ। मोर चिरकू भाई ह कहाथे ट्रैक्टर ला लाए रहिते, सही म बाबू, ट्रैक्टर ला लातेस ना, त मोर चिरकू भाई दूनों में ह बइठतेंव। वाह रे टूरी, ट्रैक्टर ला लातेच, ओला लातेच, देला लातेच, पछीना ओगार के पइसा कमाबे तब समझ आथे। मोर पास जब नांगर हे, बइला हे, जांगर हे, त मैं काबर दूसर के जांगर भरोसा रहंव? अउ तुमन ना जादा बात मत करव, नान्हे नान्हे लइका ह, मोरे बियाय लइका ह, छोटे अव त छोटे टाइप के रहव। मोर पास नांगर हे त मैं नांगर चलाहूं, मोला कोई जरूरत नहीं तुहर मन के शिक्षा लेके, अउ शिक्षा दे के कोशिश भी मत करव। जतने काम हे ना, ओतने बात करे करव, समझ गेच? अउ काम करे करव। काटत तो हंव बाबू, सही में हमर दाई ह तोला कचर्रा हो गे किथे, त सही में बाबू तैं ह कचर्रा चस। अब मोला तो भूख लागत बाबू, कुरकुरे चिप्स उप्स या डेयरी मिल्क लाए हो रहिते, त खात खात काम ला करतेंव। वाह रे चिकनी मुंह के टूरी, बस तोला खाए के सिवा कुछु नइ सूझत हे। ती मोर नांगर ह चलत नइ हे, बइला ह पदोवत हे, वो तोला नइ सूझत हे। बस चिप्स, कुरकुरे, अउ काय निपोर चांदी, काय काय महंगी मार खवई, अउ काय किथे डेयरी मिल्क, काय इसने टाइप के, बस उहीच मन में तुहर मन के ध्यान हे, अउ कुछु नइ हे। काम बूता में तो तुहर मन के ठिकाना नइ हे। मुंह ला चीनी करके रेंगथव। चिखला में थोकन उतरबे, अइसे किबे, तान मुंह ला थोथना ओरमा देथव। वाह रे चिकनी टूरी। वाह बाबू, भारी अब्बड़ चिप्स, कुरकुरे, मैगी वैगी मोर बर अब्बड़ लाथस से गोठियावत हस। एक दिन बोल देबे ना, त दू तीन दिन ले भोरन भोरन करके मैं पोथंव, त तीसरा दिन में तैं ले दे में 5 रुपये चिप्स ल खवाथस, अउ चिप्स खवई, चिप्स खवई किथस। तैं ह टूरी चिकनी मुंह के, जादा मोर सन बहसबाजी अउ मत कर। मोर अइसे साले ला दिमाग खराब हे, बइला मन के देखे ले एकर मारे परेशान हंव। अलग से तैं परेशान करत हस, अलग से चिरकू मोला परेशान करथे। जतके हे ओतके बात कर बोलत हंव ना, जबान ला जादा अपन मत चलाय कर, कैंची कस तैं ह। मैं का करंव? तैं जान, तोर काम जाने। मोला तैं ह जतना बोले रहे ना, झाड़ी मन ला काटबे बेटी किके, मैं काट डरेंव। मोर काम होही त मैं सीधा घर कोती भागहूं, काबर दाई ह अभी बासी धर के नइ आय, अउ मोला तान के भूख लगत हे। अरे चिरकू, तैं ह बने मन लगा काम कर बेटा, अउ अच्छा ध्यान दे के मोर से काम करबे, मोर हाथ बटाबे ना बेटा, ये 2 एकड़ के भर्री ले ना तोरे नाम में चढ़ाहूं। तैं ध्यान दे बेटा, अउ मोर सन बने काम मन लगा के लगे रह बेटा, ये भर्री तोरेच नाम करहूं, ये टूरी के नाम में नइ करंव, काबर अभी ले जबान चलावत हे, ये तो 12 के भाव में जाही हे। वाह बाबू, अइसने भुलवार के हर साल कहिथस कि ये भर्री ला तोरे नाम में करहूं बेटा, बने मन लगा के काम कर, बने जतन करके काम कर, ये भर्री तोरेच नाम होही, अइसे कहिके चुकुल चा बना देत मोला। हर साल अइसने ना लुढ़ार लुढ़ार के मोला काम करवाथस, अउ कभू आज तक होगे मोर नाम में भर्री ल करेच नी। अरे बेटा, तैं ह ना जा कैंची कस तहूं मत चलाय कर। काम करबे, मदद करबे, मोर संग में हाथ बटाबे, तभे तो तोर नाम में करहूं। फोकट थोड़ा दूं। मोरो बाबू के खेत रहिस हे यार, अउ वो ह मोर संग काम कर, काम कर किके मोला बहुत प्रेशर डालिस हे। महूं तोरे कस आलसी रहंव, लेकिन अइसे नशा होइस हे कि मैं ह अपन बाबू के हाथ बटाय ल धर लेंव। हर काम ला ओ संग म मिलजुल के करे हंव। एक दिन बाबूजी ह मरे से पहिली सब्बो खेत ला मोर नाम चढ़ा दिस। ओइसने तोर नाम चढ़ा दूहूं बेटा, अगर मोर सन मन लगा काम करबे त। मोर बाबूजी ह जइसे मरे पहिली मोर नाम में कर दिस ना, वइसने तोर नाम में कर दूहूं जियत ले मैं ह। चल बइला, चल, चल मोर कोकानी बइला, कोढ़ा कनकी के खवइया, बने रेंगबे ना बइला, तहन अउ मैं ह ना तोला घर जाके मस्त कोढ़ा खिलाहूं यार। रेंग दे बइला, रेंग दे, जय हो बइला बाबा की। चल। आ हई, आ, आ। मोर पीछू आबे बइला, मस्त रेंगबे बइला। तैं ह अगर मेहनत करबे, त तोर दौलत, ये खेत हा, ये भर्री हा, एको दिन मोरे नाम में चढ़ जही बइला। आ हई बइला, आ, आ, आ। चल घर जाबे त मैं हरा हरा चारा लू के ला के खवाहूं बइला, बने मन लगा के रेंग बेटा। आ हई, आ बइला। हाँ चिरकू बेटा, हमर ये दोनों बइला हमर खेत के हल ला पूरा कंप्लीट कर दिस बेटा। अब चल बेटा, एक आध दिन रुकथन, तोर दाई ह भात धर के आवत होही खाए बर। मोला तो खुदे भूख लागत बाबू, मैं तो अब्बड़ बेर के कहत हंव, चल बाबू चल, भात खाबो, दाई आवत होही कहिके। तहींच ह मानत हच। हाँ चिरकू बेटा, ये बइला अउ नांगर ला साइड में रखथन, अउ चल गोड़ हाथ ला धोबो एकाध जगह। चल मोर बाबू के बइला, तुमन ह बहुत मेहनत करे हो यार, एक आध तुमन ला ढील देथंव, हरा हरा घास ला मत खाहू, आन के मत जाहू ददा, फेर ही डार बोरी पड़ जथे इहाँ। चल रे बेटा चिरकू, ए बइला ला ना साइड में रख के आ, खाना वाना खाबो, दाई आवत होही। जा बेटा चला, हई जा, जा। कइसे नइ आवत रे चिरकू, तोर दाई ह? अब्बड़ हो गे यार, तान के भूख लागत हे। मोर तो दिमाग अइसने खराब हो जाथे तोर दाई के देखे ले। महू ला तो तान के भूख लागत बाबू, रेंगई रेंगई में ना सिहर गे हंव, गोड़ अउ पिरावत हे। अतना जोर से भूख लागत हे, अतका बेर दाई आही, बासी ला धर के अउ खाहूं कि महू देखत हंव बाबू। इही नाम से मैं खेत नइ आय ल धरंव। दाई ह अब्बड़ बेर कर दे हे, जोर से भूख लागत हे। चिप्स उप्स काहीं कुछु ला लेते कुरकुरे ला बाबू, त भूख में टेटकावत हमन ला खेत लाके। मैं ह भूख में तोला नइ टेटकावत हंव बेटी, चिरकू के दाईच हरे, जल्दी आ जातिस त का होतिस। बेचारा लोग लइका ह आज मोर संग में बहुत मेहनत करे हे, भूख के मारे ना अइसने तड़पत हे, ओकन के पेट में चूहा कूदत हे। राह ले ले चिरकू के दाई, तोला घर जाके बताहूं। बाबू, कुछु नी लायच का गा, काहीं खाय के? अलकरहच भूख लागत गा, दाई आबे नी करत हे। अरे नइ लायंव रे चिरकू बेटा, लाय रहितेंव त तुमन ला भूख में थोड़े मारतेंव या। राह ले ले चिरकू के दाई, देख तो चिरकू बेटा कहाँ पहुँचे हे, निकले धन नइ निकले, फोन लगा के पूछ तो ओला। हाँ, हेलो दाई, तैं ह कइसे नइ आवत हस? हमन भूख में टेटकत हन, अउ मैं हा, अउ मोर बाबू हा, अउ तोर बेटी हा इहाँ भूख के मारे परेसान हे। पेट में अतका चूहा कूदत हे, का बतावन, सहे नइ सकत हन। तैं जल्दी आहूं कहिके हमन ला त अच्छा लुढ़ा रहे हस। इहाँ बाबू ह ना अतना टेंशन में हे दाई, तैं आबे ना तो डंडा में ठठाही, दिही डंडा में ठठाही, जेमा हल चला के धरे रहिस ना अपन हाथ में। तैं जल्दी आ भाई, हमन ला अतना भूख लगत हे, बाबू अतना गुस्सिया हे तोर बर कि का बतावंव। जल्दी आ दाई, जल्दी वो, भूख के मारे हमर मन के जान निकल जही। आ ना दाई, जल्दी वो। बाबू, दाई ला फोन करे हंव, निकल गे हंव कहत हे, पहुंचने वाला होही शायद। हाँ, दाई आवत हे। आ ना बाबू, त मैं जादा खाहूं, मोला तान के भूख लगत हे, अउ मैं जादा काम करे हंव। तान के काम करे हंव कि बात की बेटी, सब्बो झन काम करे हन। आज अतना काम रहिस हे कि सब्बो झन ह सिहर गे हन काम में, अउ घाम भी जाए हे बेटी, अतका काम होय हे कि का बता। हे तोर दाई ह जल्दी आ जातिस त सब झन के भूख ह मिटा जातिस। ले चला, सबो झन ह हाथ गोड़ ला धो डरे हन, अउ बने हाथ ला अउ धो लेथन, अउ एक आध जगह पेड़ के छइहा में बइठथन। उही जगह तोर दाई ह आही ना, त बासी भात ला आराम से खाबो। अउ बने भी लाय होही पका के, भूख ला तो मिटाना हे। फिर ओकर बाद एकर काम तो होगे खेत के, अब एमा हमन ला धान रोपई, रोपा लगाना हे बेटा। खाबो आराम से, अउ कमाबो आराम से, अउ रहिबो तान से, अउ हमन हा अपन खेत के मेहनत ला अइसने करबो, अउ मिलजुल के रहिबो, अपन खेती किसानी ला करबो। मैं तो कहिथंव कि सब्बो किसान मन ला कि अपन परिवार मन संगे मिलजुल के काम करना चाहिए। जइसे आज हमन करे हन ना बेटी बेटा हो, वइसे काम, काबर मेहनत से कभू पीछे मत हटहू, अउ जेन ह जइसे मेहनत करही वइसे फल पाही। हाँ बाबू, दिन भर सुतई अउ घूमई में कुछ नहीं होय। थोड़ा बहुत अपन बड़े मन के बात मानना चाहिए अउ हाथ बटाना चाहिए अउ अपन बड़े मन संग छोट मोट काम ला करना चाहिए। जीवन में सीख मिलथे अउ यही हमर मन के कहानी के सार ए। हाँ बाबू, महू समझ गेंव, बड़े मन के बात मानना चाहिए अउ छोट मोट काम बड़े मन के हेल्प करना चाहिए अउ छोटे मोटे काम ला बड़े मन संग में करना चाहिए। वाह मोर बेटी बेटा हो, तुमन तो समझदार हो गे हव। अइसने सबो झन ला बेटी बेटा देवय अउ समझदारी से काम लेवय। त संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज के हमर खेती किसानी के वीडियो ह आप मन ला कइसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताहू। अउ हमर चैनल सीजी कॉमेडी वीडियो ला लाइक, कमेंट, शेयर अउ सब्सक्राइब कर दुहू, ताकि अगर तुमन ह सब्सक्राइब करहू त हम अइसने नवा नवा वीडियो ह आप मन तक जरूर पहुंचही। अउ हमर वीडियो के आनंद लेवव, मनोरंजन लेवव, अउ हमर वीडियो में जो भी छोटे मोटे गलती होथे ओला क्षमा कर दुहू। हाँ, अउ जाए से पहिली एक बात अउ बताओ, हमर वीडियो कइसे लगही जरूर बताहू कमेंट करके, अउ चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू, भुलाहू झन। अउ मिलथन इसने नवा नवा कॉमेडी वीडियो के साथ। तब तक जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय हिंद।